show mercy on it. ਔ ਗਵਰਨਮੈਂਟ ਡਰੇ ਸਾਡੇ ਕੰਮ ਕਾਰ ਤੋਂ ਜੱਟ ਡਰੇ ਕੱਲਾ ਬਿਲੋ ਲਾਣੇ ਧਾਰ ਤੋਂ ਗਵਰਨਮੈਂਟ ਡਰੇ ਸਾਡੇ ਕੰਮ ਕਾਰ ਤੋਂ ਜੱਟ ਡਰੇ ਕੱਲਾ ਬਿਲੋ ਲਾਣੇ ਧਾਰ ਤੋਂ ਕਿਵੇਂ ਚੀਰ ਜੂਗੀ ਗੋਲੀ ਐਡੀ ਗੱਲ ਬਾਤ ਜੰਮਦੀ ਆ ਗੱਲਾਂ ਨਾ ਕਰਾਂਗਾ ਤਾਂ ਜਵਾਨੀ ਕਿਹੜੇ ਕੰਮ ਦੀ ਆ ਗੱਲਾਂ ਨਾ ਕਰਾਂਗਾ ਤਾਂ ਜਵਾਨੀ ਕਿਹੜੇ ਕੰਮ ਦੀ ਆ ਤਾਰਾ ਪਿੱਛੇ ਕਿਹੜੀ ਸਮੇਂ ਵਾਲੀ ਬਰਬਾਦੀ ਆ ਹੋ ਗਏ ਜੱਟ ਬੰਦ ਫੀਮ ਸੱਤ ਵਜੇ ਗਾਉਂਦੇ ਆ ਕੁੱਤੀਆਂ ਪਵਾਈਆਂ ਤਾਂ ਜਵਾਨੀ ਕਿਹੜੇ ਕੰਮ ਦੀ ਆ ਗੱਲਾਂ ਨਾ ਕਰਾਂਗਾ ਤਾਂ ਜਵਾਨੀ ਕਿਹੜੇ ਕੰਮ ਦੀ ਆ ਗੱਲਾਂ ਨਾ ਕਰਾਂਗਾ ਤਾਂ ਜਵਾਨੀ ਕਿਹੜੇ ਕੰਮ ਦੀ ਆ सानू सेट कर जे औकात किथे रम दी गल्लां ना करांगा तां जवानी किहड़े कम दी आ गल्लां ना करांगा तां जवानी किहड़े कम दी आ तारा पिछे केड़ी समय वाली बर्बादी आ हो गए जट बंद फीम सत्त वजे गांदे आ कुत्तियां पवाईयां तां जवानी किहड़े कम दी आ गल्लां ना करांगा तां जवानी किहड़े कम दी आ गल्लां ना करांगा तां जवानी किहड़े कम दी आ तेनू जे मंडीर कदे जाकी नखरो गिट्टियां च फिरू फिर हाकी नखरो साडे जिहा पुत्त मां वी कदे कदे जम्मदी गल्लां ना करांगा तां जवानी किहड़े कम्म दी आ गल्लां ना करांगा तां जवानी किहड़े कम्म दी आ तारा पिछे केड़ी समें वाली बर्बादी आ हो गए जट बंद फीम सत्त वजे गांदे आ कुत्तियां पवाईयां तां जवानी किहड़े कम्म दी आ गल्लां ना करांगा तां जवानी किहड़े कम्म दी आ गल्लां ना करांगा।